बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम या अली मदद। आउं अब्दुल जब्बार। दोस्तो, मौला अली अलैहिस्सलाम जंग नहरवान जे लाइ वञी रहियो हुयो त हिकु नजूमीअ ॾिसी चयसि त या अली, तव्हांजो सितारो गर्दिश में आहे, तव्हां जंग ते न वञो, हीअ जंग तव्हां हाराए वेंदव। त मौला जन घोड़े तां लथा ऐं उन नजूमीअ खे चयो त तोखे कीअं ख़बर पई त मां हीअ जंग हाराए वेंदुसि? नजूमी चयो त मां सितारनि जो हाल अहवाल ॾिसी करे ऐं सभिनी खे ॿुधाईंदो आहियां त कंहिंजा सितारा गर्दिश में आहिनि, कंहिंजा कीअं आहिनि। मौला फरमायसि त तोखे एतिरी ख़बर पवंदी आहे? मां चयो जी। मौला फरमायसि त साम्हूं घोड़ी आहे, उनखे पेट आहे, ॿुधाए त उनजे पेट में नर आहे या मादी आहे? हीउ ख़ामोश रहियो। मौला फरमायसि ठीकु आहे, तूं सितारनि जो हाल ॼाणींदो आहे? जी हा। जी, जेकॾहिं सितारनि जो हाल ॼाणींदो आहे त मूंखे ॿुधाए त उहो कहिड़ो सितारो आहे जॾहिं टुटंदो आहे त उठ हरकत में ईंदो आहे? तंहिं ते हीउ ख़ामोश रहियो। मौला फरमायसि चलो हाणे ॿुधाए। हीउ साम्हूं घोड़ो बीठो आहे मुंहिंजो, उनजे पेर जे हेठां मिटी आहे, उन मिटीअ में हिकिड़ो ज़रो आहे, उहो ॿुधाए त उहो ज़रो छाजो आहे? तंहिं ते मां नजूमी ख़ामोश रहियो। मौला फरमायसि त तोखे साम्हूं वारे जी ख़बर नथी पवे ऐं तूं सितारनि जे हाल जी ख़बर थो करे? मौला फरमायसि त अॼु ॿुध, मां अली जी सभिनी जंगनि खां वधीक हीअ जंग बहितरीन कामयाब वेंदी। मौला फरमायसि त हीअ जंग, हिन जंग में मुंहिंजा 10 माण्हू बि शहीद न थींदा ऐं मुंहिंजे दुश्मननि जा 10 बि न बचंदा। तारीख़ में लिखियल आहे त उन जंग में मौला अली अलैहिस्सलाम जो हिकिड़ो सहाबी बि शहीद न थियो ऐं मौला जे दुश्मननि जा सिर्फ़ु 9 माण्हू बचा। हीअ वीडियो पसंदि अचे त हिनखे लाइक ऐं शेयर कंदा। अगली वीडियो ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान।